चल चलै न, बड़ी लेट कैलही, मंदिरिया में भीड़ लग जतै तो चल। आई माई करुआ कहाँ जा रहलखिन, साथे मौगी के भी ले ले हकिन। आजी करुआ कन्ने जा रहलो, हड़ीवा में की हको? कन्ने जा रहलिए, आज सोमार नहीं भौजी, जा रहलिए शिवालवा में और की हड़ीवा में, हड़ीवा में दूध है। अच्छा हमरा लगलो कहाँ जा रहल हो, ठीक के हो जा। चमला हो भौजी, तो ही सब आदमी न लो जी, देख देख के हंसो लो हैं कि करुआ के बियाह होते कि नहीं होते। देखो मिला हो जरी हमर मौगी ऐसन पूरे गांव में है कोई। चल चलो, ई सब हमरा देख देख के हंसो लो, कारा के बियाह नहीं होते, सबके मुँह चुप हो गए। हट हट हटाई न तो नीचा भीड़ लगैलही, लोटनिया में 100 ग्राम दूध ले लेस बलवा खुश होथिन, देखी घैलवा में ले लिया। हट हट। आवा हिनो करिन, तोरा क्या मना कर रहलो? ए ई करुआ के गोर मौगी नहीं मिले ले, धधा गेल है। हम नहीं बुझ रही चाची के तोनी सब जरो। ऐसे काहे करो हको जी, कुल त तोरा 200 हको। अरे 200 है की सब जरन थे, सुनी पूरा गामा कि करुआ के माँ इतना सुंदर, करुआ के माँ इतना सुंदर, ई जानबे न करो एक भोला बाबा के हमरा पर कृपा है। ए पंडित जी। हाँ अरे आबन महाराज, एने मोटा जजमान लिए तो तू झूठे उ सब 10-20 रुपया के चक्कर में उ सब कुछ देतो जी। अरे नहीं जजमान अब की करूँ ही, अब जे होबो 10-20 अब सबके करावे पड़ोन। तो ओम नमः शिवाय बोल बोल के चारों पटे घूर के दूध ढार, अब जजमानी तू बेलपतरा ले लो तो चढ़ाओ। घूम घूम घूमी नो घूम। ए जी पूजवा हो गेल हो तो चलो न, काहे ले देर कैले हो? इतना जल्दी चल जीबै? भोला बाबा कितना कृपा हमरा पर कैलखिन तोरा पता हो, तो अपन मुँह देखी आ एक बार हमर मुँह देखी, सब पता चल जीतौ, सुनी ने समझ में आ जीतौ। इतना कृपा हमरा पर बाबा के है, अब कोई चल जाइले। अभी रुक। आजी तो बड़ी बोलो हो, काहे ले तमाशा कैले हो, देखो तो सब देख रहा है, चलो जल्दी। अरे देख नहीं रहा है, सब हमरा देख के जरो है, सुनी केरो रहल नहीं जा रहे। आई माई सही में मर्दनवा पागल है हमर। अगे माई काहे ऐसे कल हो जी? ढार लेल हो जल पिया कर लेल हो पूजा, कर लेल हो पूजा हो कर लेल हो पूजा। अरे अब कोई काम नहीं रहले जी दूजा, ढार लेल हो जल पिया कर लेल हो पूजा, अब कोई काम नहीं रहले जी दूजा, करबै आराम बड़ी दुख है गोर। आजी पंडित जी इनका कहू न घरा जल्दी चलथिन। इतना हल्का जजमानी अभी चल जीते, अभी तो करुआ ध्यान लगे को, अभी देखो कानतो पीटतो नाचतो, भोला बाबा के पूजा ये बड़ी मन से करो है। हे भोला बाबा हमरा पर ऐसा ही कृपा बनैले रहा भोला बाबा, हम तो हर उपकारी जीवन में नहीं भूलबो भोला बाबा, हमरा पर ऐसा ही कृपा बनैले रहा। आजी कहेला ड्रामा कैले हो, चलो ना जी। ड्रामा की कर रहिए हो तोरा पता हो? आए हम काल भोला बाबा कितना पूजो ये, हमरा भोला बाबा जे देलखिन ने हम जीवन भर नहीं भूलबै, सुननी ने। आजी कौची कृपा है भोले बाबा के? तोरा विश्वास नहीं हो तो सुन। हमर मौगी है गोदाई सब बाबा है कृपा तोर, हमर मौगी है गोदाई सब बाबा है कृपा तोर। ए पंडित जी आजी आप तो कहाँ चले लगी? थोड़ा देर और रुको जजमानी, अब एक स्टार्ट तो दंडवत प्रणाम। जलवा चढ़ावे हम हर साल आइबो, साथे साथे अपन मौगी के लइबो। आइबी ना हो? हां जी आइबे ना। आज देख रहलो पिया सब लोग बाग जी, तोहरा नहीं लागो है तनियो गोलाज जी, कते बिनती करबो हथवा तू जोड़, हमर मौगी है गोदाई सब बाबा है कृपा तोर, हमर मौगी है गोदाई सब बाबा है कृपा तोर। आजी पंडित जी अब तो हो गेलै ना? ए जजमानी की अब तो मेन पूजबा स्टार्ट हो। आई माई कौची अब एरा कौची कौची घटले आ मांग ले बेल दो। हे बाबा एगो अर्जी और एकरा हमरा पूरा कर दिया, जैसे हम हलिए कारा हमर मौगी दे दिल हो गोर, तो एगो बस विनती है को बाबा कि हमर बालो बचबा गोरे दे हो, नहीं तो हमरा पूरा गांव कारा कारा कह के चिढ़ाबो ले, हमर बाला बचबा के नहीं चिढ़ाबे। ए कारा तो चिंता काहे करो, हिसाब हो जीते, तो खाली हमरा दक्षिण में कस के दे देंगे। सोरहो सोमारी के फल देलो बाबा, हमारा जीवन बदल देलो बाबा, हम बहुत खुश हो बाबा, बहुत खुश। चल अब घर देखा हो वो है शाम जी, घरवा में बचल है बहुत काम जी, निकले लगो हो लछनिया जी तो हमर मौगी है गोरा ईसा बाबा है कृपा तो, हमर मौगी है गोरा ईसा बाबा है कृपा तो। जय भोलेनाथ, कृपा बनैले रहा, और जे हंसो है ओकरा बस तो देखते रहो।